सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में नेता लोग राज्य मंत्री और उपमंत्री के वेतन भत्ता में कैलन वृद्धि। नया वक्फ कानून देश भर में हो गए लागू। भारत दुनिया के तीसरा सबरा बड़गर सौर बाजार वाला देश बन गया। शेयर बाजार में 1089 अंक के ऐलक उछाल। बिहार में सभ्य ग्रामीण बैंक 1 मई के एक हो जाए। राजस्थान के जयपुर में कांग्रेसी नेता के गाड़ी से 3 आदमी के चापा पड़ गए। 3 सदस्यीय अमेरिकी रूसी दल अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष स्टेशन होल रवाना। भारत दुबई के आपसी संबंध के मजबूती पर देवल गेल जोर। डोनाल्ड ट्रंप से मिललन नेतन्याहू। ईरान शुल्क के साथे गाजा युद्ध विराम पर होल चर्चा। दक्षिण कोरिया में राष्ट्रपति लेल चुनाव 3 जून के करावल जाए। टेकारी के लौ निवासी सीआरपीएफ जवान आशुतोष पटना में कैलक खुदकुशी। लुटुआ के कारी पहाड़ी से 3 गो आईईडी बम बरामद कैलक पुलिस। खिजरसराय के मकसूदपुर तालाब से माय बेटी तालाब में डूबल लाश बरामद कैल गेल। बोध गया के 14 बूथ पर पैक्स चुनाव करावल जा रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली नंबर 1, लखनऊ केकेआर के 4 रन से हरा दिलक। हरमनप्रीत कौर बनावल गलन महिला क्रिकेट टीम के कप्तान। जेरेमी मोंगा 15 बच्चर के उम्र में इंग्लिश प्रीमियर खेले वाला दोसर युवा फुटबॉलर बन गया। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।